संगवारी हो, टिकावन टिकत हन कहिके माथा ल हगन के कोचकथे बेचारा दूल्हा। प्रवासी जी आ गए हो। त संगवारी हो, जैसे कि आप मन ह देखे रहे हो पिछले पार्ट में कि दुल्हा ला परघा के तो ला डरे रहिस हे अउ मौर चौपाई चलत रहिस हे। त आगे आप मन ला दिखाथन कि अउ का का होथे। त संगवारी हो, जैसे कि आप मन ह देखत हो, एदे बड़े वाला मौसा हरे जो पिंक कलर के शर्ट पहिने हे तेन ह, अउ छोटे मौसा जो नया मौसा बनत हे तेकर पाँव पखारत हे, काबर कि कन्यादान यही मौसा अउ बड़े वाली मौसी ह दोनों झन मिल के करत हे। एकर मन के लड़की नइ हे, तेकर सेती एमन ह कन्यादान करबो करके यही मन आगे बढ़िस हे संगवारी हो। भिष्टरो भिष्टरः प्रतिगृह्यामि। ॐ सर्वदेवानां पाद्यमे अनन्ताः सर्वदेवमा गौरी सर्वदेवाः। ॐ सर्वदेवा गणेशम्बिकायै नमः। गौरी गणेश में चढ़ा दे। तेल डालना नोनी, सुवासिन। सुवासिन मन ला का? त संगवारी हो, एदे मौसी ह भी आ चुके हे, अउ जो कुंवारी धागा होथे ना, वो धागा ला मौसी अउ मौसा के हाथ में अभी बांधत हे मामा ह, छोटे वाले ह, काबर कि अब कन्यादान के प्रोसेस पूरा चालू होने वाला हे। ऊपर में रख, ऊपर में से दबा के रख। अब ये है ना, खड़ा हो जा। त संगवारी हो, टिकावन ह तको एदे चालू हो गे हे। अउ ये जो दो झन आप मन देखत हो, जेमन पाँव पखारत हे अउ पियत हे ओला, तेमन ह बड़े नानी अउ बड़े नाना हरे। एमन ह पहली टिकावन टिकबो करके एमन पहली गिस हे। एकर बाद फिर धीरे-धीरे सब झन ह जात जाही, आप मन ला दिखाबो। अउ ये मन ह पहली एकर सेती गिस हेबे, काबर कि बोले जाथे ना कि बड़े बुजुर्ग मन पहली जाथे टिकावन टिके बर, तेकर बाद छोटे-छोटे मन जाथे करके। त नानी अउ नाना ल हमन सबो झन पहली भेज दे हन। त संगवारी हो, एदे छोटे मंझली मौसी और मौसा दोनों झन ह गे हेवय टिकावन टिके बर। और ए मन ह भी पाँव पखारत हे, पहली पानी में पखारथे, ओकर बाद फिर दूध में पखारथे, और दूध वाला ला पीथे, प्रसाद ए बोलथे त। ओकर बाद फिर ये मन भी ह टिकावन टिकही। फिर एक झन अउ मौसी हे, तेनो ल दिखाहूँ मैं आप मन ला। अउ अभी तक तो मौसी कतना खुश हे, आप मन देख सकथो। ओदे हाँसत हे गिज्ज ले। त संगवारी हो, एदे मामी ह तको टिकावन टिके बर पहुँच गे हवे। अउ मामी अउ ए दोनों झन ह ओकर लइका हरे, बड़े वाली लड़की हरे ओकर, अउ छोटे वाले लड़का हरे, दो ही झन बच्चा हे एकर। अउ यहू मन ह टिकावन टिकत हे। मामी ह एदे कुछ चीज ला निकालत हे बाहर। अच्छा, ये माला हरे, त माला पहिनाए बर निकालत हे संगवारी हो मौसी ला। त जैसे कि मैं आप मन ला बताए रहे हूँ कि एक झन अउ मौसी आही, तेला दिखाऊँ कहिके। त ये हरे सेकंड नंबर वाली मौसी अउ मौसा, दोनों झन हम एमन भी टिकावन टिके बर गे हैं। बड़े मौसी जो कन्यादान करिस हे, ओकर बाद वाली मौसी ये हरे। आप मन ला दिखत होही कि दुल्ही जो मौसी हे, तेकर फेस पूरा उतर चुके हे अउ एकदम ओकर आँख भर गे हे। अउ रो ही डरही तैसे लगथे छेबे एकदम से। तो देखो संगवारी हो, एदे आँखी रोएच ला लग गे। बहुत दुख लगथे जब अपन मायके छोड़ के अपन ससुराल जाबे त, अउ ये चीज ला एक लड़की ही समझ सकथे संगवारी हो। त ए दे नानी ह अउ छोटे वाले मामा ह तको टिकावन टिके बर आ गे हे संगवारी हो। नानी के फेस ह तो दिख नहीं पात हे, काबर कि ऐसे बैठे हे सर ढक के त। तो संगवारी हो, ये देखो मौसी ह अभी भी एकदम रोतेच हवे, काबर कि ये भी ओकर बड़ी मम्मी हरे, त देखिस त एकदम रोए ला लगिस हे। अउ बगल में लड़का मन ह एकदम मस्तियातेच रिहिस हे, तेकर सेती ना पंडित ह एमन ला बहुत जोर से डांटिस हेबे। हाँ, सुनो बेटा। दूल्हा ला साथ ओकर को तो कर ना। देखे बस वो। मार खावत खावत बड्डे। अरे यार। ओकर हाथ हाथ नेक्स्ट एक्टर। श्रीविद्या चतुरापद कमल विराज विराजमान भास्कर मातकेया भास्कर देवा तस्या श्री स्वस्तिय श्रीमता अमोघ वेदांतर्गत। बेटा जोर से कोचकथे माथा ल भाई। ओकर माथा ल देखबे ना, बेचारा ही सोच के। संगवारी हो, टिकावन टिकत हन कहिके माथा ल हगन के कोचकथे बेचारा दूल्हा रे। मासी जी आ गे ओकर। वो सीधा कहात होही वइसने, तेकर ले ड्रिल कर दे अउ चावल लगवा दे देख। दीवार में ठेस ठेस के मारे प्लान में। मंगल मध्यांतरेय श्रीय विद्या परिजनो वा मासाणां मासोत मासेय फागुण मासे शुभेय शुक्ल पक्षेय तृतीयायां तिथौ वा यस्य ते या सर्वदेवा मम कृति। त संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं हा पिछले वीडियो में दिखाए रहे हों कि 90 साल के नानी के साथ गोठ बात करे रहे हों करके, त वही नानी हरे ये हा जो टिकावन टिके बर गे हे, अउ एकर साथ में एकर बेटा गे हे, मामा हा, दोनों झन हा टिकावन टिकत हे। वही में खड़ा रहा, वही में खड़ा रहा, एक कन रुक। बैठा तो, ये बेटा, कुर्सी दे। या धर्मतेया स्त्री अनुकूलं व्याकरी विद्या विचारा चतुरा समाजा निधि आचरति यथा भास्करा। हमर मन बर कुर्सी धर के लाना ते हे। एती, एती। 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 का? एती। मोबाइल। भाई, हमन जाबो यसु अउ मैं डौकी डौका टिके बर, अउ तुमन डौकी डौका चल दो। हमर अउ ते। हमर संग जाबे न बे। ये कट ले। सदा मंगला कौशिके प्राज्ञे जलनिके परघे देवतु चंद्रमा भास्कर रवसतं नवकुटे कुर्वतु कुर्यात् सदा मंगला। गौरी टिकावन टिके के नहीं ले सकन टिके के 1500 काट ले। हेमकूबरे सदनित्यमे वादित्यो घर जा बेटा। त संगवारी हो, ये दे हमू मन हा दोनों जोड़ी पहुंच चुके हन टिकावन टिके बर। अउ मौसी गिज गिज हांसत हे, काबर कि मोर हीरो ह ना एकदम का का बोल के हंसवा देवत रिहिस मौसी ला। अउ बचे रिहिस चावल, तेला कइसे करों कि केहों त तिही खा ले कहाथे, त वो चावल ला कोन खाथे संगवारी हो, बताहू आप मन ह। त टिकावन तो टिक डरेन संगवारी हो। अब टिकावन के टिके के बाद एमन ह बोलथे कि चलो एक ठो फोटो हो जाए कहिके। त फोटो खिंचाए बर कति बर खड़े होबो कहिके सोचत रहे हन, तहन कैमरा वाला भैया बोलिस हे साइड में जाके खड़े हो कहिके। अउ ये दे हमर मन के फोटो शूट चालू हो गे हे। हमन ला देखना। हाँ, वो दे। भागे साले डौकी तो मन कर रहे। वही दावत हमार। जाबे बाजार। जा बजाबे। जाना भी बजाना रे, सुन्ना सुन्ना लागत हे। बाजा ओ डहर रखा हे, जा बजा। त संगवारी हो, एदे हवन के तैयारी तको करत हे। अब कुछ देर में हवन पूजा करवाही, काबर कि बड़े बिहाव हरे त। अउ हवन पूजा होही, तेकर बाद भांवर किंजराही, ओकर बाद फिर मांग भरे वाला, ये सब चीज होही अभी धीरे धीरे। त आप मन वीडियो में बने रहो, आप मन ला हमन दिखावत हन। ओम पयं देवतो वा यज्ञियाघृतं देवतो वा रसमेया वही कुंकुमगरं लगा, हाथ लगा लेना। ओम आवीरेण च गुलालेन च छुआ चंदनमेव च गुलालेनार्चिते देवाः प्रीत्यर्थं प्रतिगृह्णन्ताम्। सिंदूरं रक्तं सौभाग्यं श्रीवर्धनं। सिंदूरं होई ना होता। सिंदूरं प्रतिगृह्णतां यदद्य वै सर्वदेवं। अनंतता वसो वा रुद्रो वा समाकृतदेवतो ह। अनंता समाकृति या समादत्तं देवतो ह। आ कृष्णं मधीय वा प्रतीया पूर्णो मधोगचाः। सर्वदेवं स्वाहायत शक्तिधारणं लंबोदरा। तस्यं सर्वदेवं पाशा सहस्रं देवस्तुभ्यो नमः। शान्तं सिद्धाः सशिवातवार्तालभं देवतो ह। वर्णाध्यातं देवतो सर्वदेवं शशिहरणाभ्याय नमः। यर्षसन्मादृष्टिया पंचस्तु नमः। चलो जी, सात सुपारी डाल दे। ओकर बाद त संगवारी हो, एक भांवर के बाद एक बार लाई देथे, फिर ओला गिराथे, फिर दूसरा भांवर में दूसरा लाई देथे, ओला गिराथे। वैसने करत करत सात भांवर पड़थे अउ सातों भांवर में सात बार लाई देथे, छोटे वाला सुपा में डाल डाल के, तब फिर ओला गिराथे। अउ ये परंपरा ह सदियों से चलत आत हे, त अभी भी चलतेच हे संगवारी हो। अउ काकर काकर डहान ये वाला परंपरा बंद हो चुके हे, आप मन कमेंट करहू। रहन देंगे, इसे डालना का ऊपर से डाल, उलट। आराम से उलट दे। उलट दे, उलट, उलट। ओम लतो लाजग्निया स्वायत्रमिया ओम सत्यं नमः स्वाहा। चलो गिरा। ओम यदाहयाभ्यस्तु पूर्णै जलं देवतो वा पुनर्जवीया। तुंगा कन्या कुमारियाः। थोड़ा जाओ। प्रथम अंजलि उत्पन्नं शुभं भवेताः, द्वितीय अंजलि उत्पन्नं शुभं भवेता। रामचंद्रा समातुंगा कन्या कुमारिया, द्वितीय अंजलि उत्पन्नं शुभं भवेता, तृतीय अंजलि उत्पन्नं शुभं भवेता। रामचंद्रा समातुंगा कन्या कुमारिया, तृतीय अंजलि उत्पन्नं शुभं भवेता, चतुर्थ अंजलि उत्पन्नं